नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों प्रेम री, दो मित्रों री बात। देखो, यूं तो अण संसार रे मो जेब गरम वे, जेड़े मित्र घणा ही वे। जिण दिन आ जेब थोड़ी सी नरम पड़ जावे, उण टाइम में लोग आप जणो हेलो करो तो ही वे बोले कोनी, केवे मन टाइम कोनी। तो एड़े स्वार्थी मित्रों हूँ हमेशा अळगो ही रहणो चाहिए। और सच्चो मित्र कुण? कई मित्र, कई मित्रोलिया ताली, मित्र अनेक। अरे विपदा पड़ियो दुख बेंस ले, वे लाखों में एक। कदेई मिनख रे मो संकट आवे, विपदा पड़ जावे, कोम पड़ जावे, अड़ी में आडो आवे, वो ही सच्चो मित्र है। हजारों री भीड़ रे मो आप जणो खुद रे मो भीड़ पड़े और उण दिन किता मिनख हाथे खड़ा रहे, वे ही सच्चा मित्र है। और उण मित्रों रे हाथे ही मित्रता राखणी चाहिए। नी तो आप जणो झूठी मित्रता राखे और कोम पड़े जणो कोम ही नी आवे, वो एक मित्रता रो माथे कलंक है। और ऐसे कलंकित मित्रता हूँ आप जणो कदी भेंटना भी नी करणी। और मित्रता करणी है तो राजा रे राजकुमार और मंत्री रे लड़के रे दावा, उणे माथे आ पूरी पूरी बात है। और आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। आप इण बात ने लास्ट तक पूरी पूरी सुणजो, क्योंकि आधी अधूरी बात सुणो उणमें कदी आपने सार समझ में नी आवे। आप जद इण बात ने पूरी सुणो तो आपने इण बात रो सार पूरो पूरो समझ में जरूर आई और आप इण बात ने पूरी सुणजो और अंत रे मो आपरी प्रतिक्रिया, आपरी राय कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ जरूर दे दीजो। देखो, एक पुराने टाइम री कोई बात है। एक नगरी रे मो दो मित्र रेवता। एक तो हो राजा रो राजकुमार और दूसरो हो मंत्री रो लड़को। तो वोरी उठक बैठक व्यवहार सब है जको एक जैड़ा हा, हाथे ही खेलता न हाथे ही रमता वे। अब राजा रो राजकुमार जिण समय मो खाणो खा और उण कसेड़ी हूँ बारे निकलता नी, बारे निकलते ही वो ही मंत्री रो लड़को याद आवतो। शिकार खेलने जावता तो वे भेळा भेळा जावता। एक दिन पिताजी ने कह्यो, पिताजी मने घोड़ो चाहिए, एक घोड़ो दो। कह्यो, घोड़ो तो दे देऊं, पण घोड़े ने करो कांई? जाओ मैं घूमण ने वास्ते कठे। कह्यो, नहीं बेटा, घोड़ो देऊं और घोड़े रे माथे चढ़ने आप घूमण ने जावो तो दूर जाता रहो, कदाचित माथो भम जाई, पाछो थाऊं नी आईजे तो केड़ी। इण वास्ते घोड़े रो काम कांई है कोनी, ईं जी घूमण ने जाओ परा। राजकुमार हो, हठ करी और राजकुमार री बात राजा ने माननी पड़ी और राजा वो घोड़ो दे दियो। घोड़ो दियो जणा आप रवाना होया ने हाथे हाथे उण मंत्री ने लड़के ने भेळो लियो। ले भाई हाले कन, मैं ही जाऊं और थू ही मारे भेळो हाल जा। अब दो ही जाओ जको फिरना आन कठे शिकार खेल आन भ्रमण करो। अब राजकुमार री उम्र 20-22 साल, मंत्री लड़के री उम्र 19-20-21 साल, दोनों लगभग तो होई नहीं जा। अब वे ले घोड़ो उठूं रवाने होण ढूका। अब बेवतो, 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 बेवतो बहुत दूर गया परा। आपरी नगरी छोड़ और दूर गया परा। अब दो जणा, डर तो कोई बात रो है कोनी, कई दिन अठे घूमो, पछे पाछा जाता रहो। अठीने एक दिन घूमिया, दो दिन घूमिया, राजा ने चिंता लागण ढूकी। राजकुमार अकेला गया है, पण वे गया को ठा कठी नहीं है। मंत्री जी कह्यो, महाराज, राजकुमार अकेला तो को गया नहीं, मारे एक नटखट बच्चो है, वो भी राजकुमार रे दिन और रात हाथे ही रहे, वो भेळो गयो है। अच्छा, बहुत ही बढ़िया है, लेकिन भेळा गया तो एक दो दिन, तीन दिन हुआ, हमें तो पाछा आणा चाहिए। मंत्री जी कह्यो, महाराज, मने तो कोई इण बात रो होश है कोनी। टाबर है, घूमण ने गया है, कोई नैना तो है कोनी। छोटा वे बोबो सूंघे जेड़ा, जणा तो होश ही करो, आप लारे जाओ। माल मोटियार है, आप ही आपरे आई रा, महीने हूँ, 2 महीने हूँ, 3 महीने हूँ, 6 महीने हूँ, कोई प्रकार रो मने होश नहीं है, तो थे व्यर्थ होश क्यों करो? आपरे मन होई, जणो वे पासा आ जाई। तो राजा ही मन रे मो नेसो कर लियो, धीरज धारियो, कोई बात नहीं, मंत्री लड़को भी तो हाथे है और मंत्री ने होश है कोनी, तो मैं व्यर्थ चिंता क्या वास्ते करूं? वा भाई अड़ने जो कोई घोड़ा खिलावता, खिलावता, खिलावता बहुत दूर गया। आगे ही एक कोई उठे जो वावड़ी ही, वा वावड़ी पाणी हेठी भरियोड़ी, पण वा बहुत पुराणी ही। उठूं कोई पाणी पीवणे आप जणो कोनी आवतो। पुराणे टेम री वावड़ी, बा वावड़ी बहुत गहरी ही, ठेठ पाताल लोक तक उणरो पाणी हो, एड़ी बावड़ी। अब उण बावड़ी रे कने जान ए दोनों मित्र ऊभा रिया और मन में विचार देख्यो, अब रात पण ढूकी है, रात रा ओपे जाओ कठे? पहाड़ी नगर तो है, पण ओपे अणजाण हो, ओपोनी कोई अण नगर रे मो जाण पहचाण तो है नी। अणजाण मिनख होन, इयो करो, रात ओपे अठे ही रह जाओ। कहो, रात तो ओपे अठे रहो, पर रात रा अकेला रहो, डर घणो है। जमीर माथे हो कोई सांप है, कोई एड़ा जहरीला जीव है, ओपने खा जाए, तो कई करो? घोड़े ने नीचो ही बांध लो, अणने तो घोड़े ने लेन तो ऊपर चढ़ीजे कोनी। घोड़ो अठे ही बांध दो, ओपे दोनों ऊपर चढ़ जाओ। एक कोई मोटो झाड़को हो, उण झाड़के रे माथे दोनों मित्र, राजा रो कंवर और मंत्री रो लड़को दोनों चढ़ गया। वा भाई ये झाड़के रे माथे चढ़िया, अड़ने बराबर रात रा 12 बजे रो वक्त होयो, टाइम होयो। अन वावड़ी रे मों एक सांप निकलियो। वावड़ी रे मों एक सांप निकलियो, ए तो नींद में हा। सांप निकलियो, सांप रे माथे रे मों मणि ही। और उण मणि रो इतो प्रकाश हो, आप जाणो 4-4 बीघो री भोर में यूं सैंस प्रकाश पड़्यो। वा मणि चमके। एकदम मणि रो प्रकाश पड़्यो, ए राजा रो कंवर री आंख खुली। उण टाइम रे मों मंत्री लड़के हेलो कियो, रे जागे कनी भाई? ओ देख देखो नी, रात रा आधी रात रो वक्त है नो सोनलो कहणो हो। बे होले होले बोले, मंत्री लड़को ही जागो। कहो, आवाज मत करो, हाको कियो तो अपन कोई मार देला। चुपचाप, आवाज नहीं करनी। बे हावळ मीट लगा देखे तो हाप। ओ हो हो, मंत्री रे लड़के रे कोई आपरे पिताजी रे कनूं कड़ी पुरानी बात हुणियोड़ी के बूढ़ो नाग वे और घणा बर जिए जणे उणे माथे रे मों मणि वे। हाथी घणा बर जिए जणो उणे माथे रे मों आप जणो मोती वे। और कस्तूरी हरण वे, वो घणा बर जिए जणो उणे नाभि रे मों कस्तूरी वे। तो ओ नाग है, नाग रे माथे में मणि है। आ मणि बहुत बेशकीमती है, पर वो नाग अपन ने खा जाई। उण नाग कई कीनो, पहला तो वो घोड़ो बंध्योड़ो, उण घोड़े ने खाधो। वो घोड़ो आप जणो खत्म हो गयो, घोड़े ने खा गयो नाग। अब ए मंत्री लड़को, राजा रो कंवर राजकुमार दोनों विचार देख्यो, आपे बोल गया तो अपन ही खा जाई। चुपचाप बैठा रो, नाम ही मत लो। ए दोई बोला बोला बैठा रिया, हाप कहूं कीनो। उण नाग बा मणि तो परी मेल, अन उण मणि रे सोनरे हूं आपरे कबीरी करने वास्ते यूं छेटी गयो। अब आ मणि उण राजकुमार ने कह्यो उण मंत्री लड़के, कुमार, आ मणि अगर अपने हाथ परी आवे नी, तो न्याल हो जाओ। मन इच्छा वे जको काम आ मणि कर दे। पाणी रे मों कटे उतरणो वे तो आ मणि काम आवे, और खत्म कोई हो जावे, जीवन दान देणो वे तो आ नागमणि काम आवे। आ मणि अपने हाथ परी लागे तो न्याल हो जाओ। तो करो कीकर? कीकर कहूं, म्हारे पिताजी पहला कोई कहाणी हुणावता, कहते मणि ने मतलब प्राप्त करनी वे, मणि रो प्रकाश रोकणो वे तो माथे गोबर नोखणो। के अपने कने गोबर तो है कोनी, नोखो कठो? आ घोड़े री लीद घणी पड़ी है, आ लीद ले परी मणि माथे नोख। के नीसो उतरे कुण? के हाप हमें सेटी गियोड़ो है। इयो मैं झाड़के झाड़के उतरूं जो एकदम मैं उतरीजे कोनी। मैं जको फटाक उतरूं बा घोड़े री लीद ले परी ने मणि रे माथे नोख दूं। अन पसे हाथ करूं ऊपर जको थू मारा हाथ पकड़ पासो मने ऊपर खोस ले। अन वो अठे हाप आई नी, हाप अठे आई जणो 100 फिर तो पछे देखी जाए। अठे दायण आयो, अपणे कने तलवार है, तलवार ले देना, झाड़के नीचे आई जणो पे हाप ने मार दियो। एड़ो बढ़िया वो प्लान बणायो, प्लान परो बणा। राजा रा राजकुमार, कुमार तो बे ऊपर ऊभा रिया। वो मंत्री रो लड़को झटाक देखो ने हाथ पकड़ तिरने जो नीसो हळे गुजरियो, पग नी बजाया। घोड़े री लीद पड़ी घणियारी, घोड़े ने वो खादो जणो लीद तो की घणी ले परी न भर धोबो, बा लीद है जो मणी री माथे नोख दी। मणी री माथे बा लीद परी नोख न दौड़न आन हाथ ऊंचो कीनो जको राजकुमार हाथ पकड़्यो, हाथ परो पकड़ और मंत्री लड़के ने ऊपर चढ़ा दियो, माथे बैठा दियो झाड़के रे। अब वो मंत्री रो लड़को तो ऊपर चढ़ गयो, नाग एकदम अंधारो होयो नी। जणो नाग मन में विचार देख्यो रो अंधारो कीकर होयो, हैं? अपणे मणि कोई लेन गयो परो। ओ नाग उठूं रिया बळतो बळतो फण पटकतो पटकतो सीधो उठे आयो। अन उठे तो को मणि को बात कही नी, क्योंकि बा लीद ही जकी उण मणि री माथे नोख दी। अन लीद बा मणि री माथे नोखी नी, उण समय रे मो वो मणि रो जको प्रकाश हो जको लीद रे मो लुप्त हो गयो, दब गयो। अड़ने वो फण पटके नाग है जको बहुत बड़ो क्रोधित होयो। अन फूंक ठोके जको यो मुंडे रे मो झाळो निकले वाह दी री। अन राजकुमार मंत्री लड़के ने कह्यो, मौत अपणी आई री। जिण समय में ओपरो जोर हूँ हा बाज्यो, ओ सीधो झाड़के रे माथे चढ़ ओपण खा जाई। करो के उण पहला आप काम कर लो। अब वो यो फण पटकण ढूको, अब फण पटके नी तो करे कहूँ, उण पाणी रे मो जावे तो ही जावे कीकर, मणि वगर तो जाईजे कोनी। नागमणि कने वे जणो रस्तो आप जणो खुल जावे। और रस्तो खुले जणो पाणी माग दे मो उतर जावे। मणि कने नी ना, नाग री मो जाणो हारे नी। करे कांई। वो फण पटके जड़े राजकुमार कने तलवार ही जको तलवार दायणे परी करन है जो जो ठोकी जको उण सांप रा दो कुटका। हाप ने मार दियो। हाप ने मार ए रात भर आपरे उण झाड़के रे माथे बैठा रिया। प्रभात हुई, दोई मित्र नीसा उतरिया, देखे तो हाप तो खत्म होयोड़ो पड़्यो। हाप उठे खत्म होयोड़ो, अड़ने बाद लीद आगी करन मणि बारे काढ़ी। देख्यो मणि रो तो दिन रा ही प्रकाश हुए, समके मणि। वाकई में चीज बहुत बढ़िया है। आ मणि पाणी में ही अपने मागा दे री, राजकुमार के पाणी मागा दे के नी दे, वावड़ी रे मो कने ले जाओ, देखो नी पाणी केड़ी मागा दे। भाई यो वावड़ी रे मो ले जा नी हो, देख्यो के पाणी तो माग दे। अन वो पाणी मागा दीनी, उणे जको वावड़ी रे मो, उणे देख्यो, वावड़ी रे मो उतरो देखो, हिनोन करो देखो। अब राजकुमार अन मंत्री रो लड़को दोनों उण बावड़ी रे मो हिनोन करण ढूका। क्यों घोड़े ने तो नाग खाई गयो, नाग ने मोय मार दियो, परलोक भेज दियो। ए दोनों उण बावड़ी रे मो आप जणो हिनोन करे, करता करता डुबकी लगाई, वा पाणी री जो मागा वे न धके धके। उण मणि रे सहायता हूँ ठेठ आप जणो पाताळ लोक में। आगे है जको नागलोक, उण नागलोक रे मो बहुत बड़ो है जको एक भव्य महल बण्यो, पर्वत हो। भाटे रो महल बण्योड़ो, उण महल रे मो प्रवेश हुआ, महल रे मो कोई मिनख ही नी। राजकुमार मंत्री लड़के ने कह्यो, रो पेट आयो तो परा, इणे मो कोई मिनख तो है कोनी, आपे कोई गलत जगह तो नी आया? अन अठे कोई आयो तो अपने मार दे, के तलवार ऊपर कने, तलवार हावळ राख जो कोई आवे, आवे ही कोनी, जे परो आवे तो उणे आप मार दे। अन वा तलवार लेवड़ी अठी फरे जड़े ने आप जणो महल रे मो होने रा पागा, सोने रा पागा अन बहुत अच्छो पलंग। उण पलंग रे माथे एक लड़की सूती, खूबसूरत इंद्र री परी वे जड़ी। वा एक नाग कन्या ही। नाग कन्या ही, वा उण पलंग रे माथे सूती, ए जको उठूं सीधा उठे गया, अन आ लड़की बैठी। आ लड़की बैठी हो, कह्यो रे कुमारों, आप अठे दोनों कठों आया, थे आया कीकर? जठी हूँ आया हो, जठने थे पाछा जाओ परा। जे हमारे अठे नागराज आया तो थोने मार देई। और थोरे जको अठे कईं नी छोड़े, फोतरो ही नी राखे, थोने हाजो नी खा जावेला। नी तो जके मार्ग आया, जके मार्ग थे थोरे जाता रहो। अब राजकुमार कह्यो रे, आप कुण हो? के मैं नाग कन्या हूँ। तो नाग कन्या म्हारी बात सुणो। मने मारी कुण, नाग है कठे? के नाग तो बारे। तो नाग रा तो मैं दो टुकड़ा कर दिया, राते मैं नाग ने मार दियो। नाग ने मार दियो। थे मों आया कीकर? आ मणि ही म्हारे कने। मैं बावड़ी में हिनोन करता धके धके जगह मिलबो करी, मैं जई मों आया। एन उण मन में विचार देख्यो, रे भगवान, नाग ने यो मार दियो तो ए मने भी मार सके। बा यूं डरण ढूकी न कह्यो, डर मत, थने मैं नी मारूं, थने मैं हरगिज नी मारूं। और नाग तो पहला म्हारे घोड़े ने खाधो, एन मणि वा बारे राख न उठे सेठी गया न मेलां ऊं मणि ने ढकी, एन ढक परी पसे हाप आयो उण समय में तलवार में दो टुकड़ा कर लिया। उणने थारे पिताजी ने मार लिया। पर हमें बोल, जणो उण नाग कन्या कह्यो, आपरो आदेश कांई है? बस म्हारे तो पिताजी हा जको ने थे मार दिया, हमें मैं किणरे भरोसे? मैं तो आपरे हाथे ब्याव करूं। तो मंत्री लड़को न राजकुमार दो हा, और ब्याव तो एक रे हाथे करी। मंत्री लड़के कह्यो राजकुमार ने, आप कर लो ब्याव, मैं तो आपरो सेवक हूँ और आपरे हाथे आयो हूँ, मैं तो ब्याव करूँ कोनी, थे थोरे इण नाग कन्या रे हाथे ब्याव करो। अब राजकुमार कहूँ कि नाग कन्या रे हाथे ब्याव कर ले। राजकुमार नाग कन्या रे हाथे ब्याव कियो, एक दिन होयो, दो दिन होया। हमें मित्र दोनों हा, एन उण मंत्री लड़के कह्यो राजकुमार ने, थोरो तो ब्याव हो गयो, थे तो अठे भोजाई रे हाथे रो। एन मने जो कई दिन बाहर जाणो पड़ी। मैं हूँ अठे म्हारो दम घुटे, मैं हूँ रहीजे कोनी, मैं जाऊँ घूमणे, एन थे थोरे अठे मोई बैठा। जणो राजकुमार कह्यो, भाई, आप बारे जाओ जणो थोने बारे मणि री सहायता हूँ निकालणा पड़ी, मणि मैं आपने दे दूँ तो थे मते आओ के नहीं, इयो काम नी आवे। मणि मैं आपने दूँ करो, थे नी पूगो अठे पासा, म्हारे करो बारे निकलणो वे तो कीकर निकलो। इण वास्ते राजकुमार कह्यो, मैं हालूं बारे, थोने छोड़ दूँ बारे, पछे मणि री सहायता हूँ मैं पासो नागलोक जातो। राजकुमार मणि ले एन सीधा बारे आया, जको आपरे मित्र ने बारे छोड़ दिया। मित्र ने बारे छोड़ ने कह्यो, मित्र, मैं अठे महीने भर रो रहूं और उणरे बाद रे मों नाग कन्या ने मैं आप जणो कहूं, भाई, हमें आपणे नगरी हालो, एन ने जको आपणी नगरी में ले लेऊं, एन एक महीने भर रो थोरे अठे घूमणो वे तो आराम घूम लो। अरे मैं एन नाग कन्या रे हाथे ब्याव कियो है तो कम कम महीने भर रा तो अठे रहो, हैं? महीने भर रा अठे रहो, पछे आपणी नगरी में हाल जाऊं। तो उण मंत्री लड़के कह्यो, हुआ कांई कोनी, अठे पहाड़ी नगरी है, मैं तो म्हारे नगरी में घूमणे वास्ते जाऊं, आप है जको अठे भोजाई रे हाथे रहो, नाग कन्या रे हाथे रहो। अब उण मंत्री लड़के ने बारे छोड़ राजकुमार उण मणि री सहायता पासा जको उण आपरी पत्नी कने गया, आपरे नागलोक, नाग कन्या कने। ए पति पत्नी दोरों आराम रेवे। अब कांई राजकुमार दिन रे मों सो जावे, बने नींद आवे। नींद आवे जण नाग कन्या मन में विचार देख्यो कि भाई ओपे कदी बारे को निकलिया, एन ओपे ने बारे निकलणो चाहिए। ओपे निकलो बारे, बारली हवा लो, देखो तो खरी, पतिदेव हुता है, ओपे फटाक बारे जान फिर ना जाओ। ओ वा भाई एक दिन आ बारे गीन, बारली हवा मों घूमणो बहुत बढ़िया लागो। एक दिन आपरे पति ने कह्यो, मैं बारे गी मणि लेन, एन थे ही भेळा हालो कन। आप दो ही हालो बारे, अकेली मैं क्यों जाऊं? आप दोनों बारे हालो, एन बारली हवा देखो, हवा लो। उण राजकुमार कह्यो, म्हारे तो बारली हवा घणी लियोड़ी, मैं तो बारूं आयो। एन 15 दिन महीनो अठे रेवो, पछे आपणे राज्य हाल जाऊं, हैं, आराम हालो। तो ए राजकुमार तो बारे आवणे रो मना कियो। आ जको राजकुमार जिण दिन में नींद लेवे, ए नाग कन्या मणि ले बारे आवे। आ बारे अठी उठी फिरे कन्या रे रूप में। अड़ने कोई एक उणी नगरी राजा हा नी, राजा री कहूँ एक राजकुमार, जो राजकुमारी बरात जावती, जोन जावती। जोन जावती जणो पहला री टेम रे में जोनो तो अब रथ गाड़ियों है, घोड़ा गाड़ियों है, राजा महाराजा राजकुमार जोन इण प्रकार जावती। राजकुमारी जोन जावती उण जगह, उण बावड़ी रे कने जको आप जणो थोड़ो ऊभा रिया। बावड़ी रे कने ऊभा रिया अड़ने वा नाग कन्या है ज्यों और ज्यों उण बावड़ी रे मूं बारे निकली। बावड़ी रे मूं नाग कन्या बारे निकली, आगे जको वींद राजा बणोड़ा देख्या एक राजकुमार ने। राजकुमार री मीट उण नाग कन्या रे माथे पड़ी, नाग कन्या देख ली। अन नाग कन्या देख्यो रे मिनख घणा है बारे, मने देख ली, मैं जको पासी मैं जाती रहूं। आ जो और जो है जो पाणी रे मों प्रवेश हुई। उण समय रे मों नाग कन्या री एक मोजड़ी जकी बा बारे रेगी। बावड़ी रे मों पाणी रे माथे तिरे। राजकुमार दौड़ता दौड़ता आया। वा मोजड़ी बारे लेणी देखी। अन थोड़ी देर जो राजकुमार मन ही मन विचार कर चुका। आपे किणने परणीजने जाओ? आगे जाओ, आपने केड़ी पत्नी मिली? और आ खूबसूरत कन्या इण बावड़ी रे मों प्रवेश हुई, मैं बावड़ी रे मों बड़ती देखी। अन जिणी मोजड़ी एक आ बारे री, इण मोजड़ी ने पैरण आली स्त्री मने परणीजे तो आपे ब्याव करो, अन्यथा आपे बीजे रे हाथे तो ब्याव हरगिज नी करो, चाहे कुछ भी हो जाए। तो राजकुमार आपरे बोला बोला बैठा है। बाकी बाराती जवानी आ जा कहे, लो राजकुमार रवाने वो, हालो, छड़ो, रथ रे मों बैठो, हालो। के ना, थोरे जाणो जाओ पर मैं तो हालो। अरे भाई बींद राजा थे हो न थोरे बिनो मैं जाऊं ही दूर। पहला तो थोने बधाई उठे मन थोरे बिनो मोने कोनी को बांधे। कहो भाई मूं तो हालूं कोनी, क्यों? कि मैं यूं को हालूं? मारो ब्याव थे करावण ने जाओ उठे उण लड़की ने तो मैं देखी नी। मैं जिण लड़की ने देखी, बा लड़की ने बावड़ी रे मों है। अन उणी आ एक मोजड़ी जकी बारे री। इण मोजड़ी ने पहरण आली लड़की वे, उण लड़की रे हाथे करूं ब्याव, नी तो नी मारे ब्याव को आज करणो, को काल करणो, भले अठूं पासा आ जाओ। राजा राजकुमार ने घणा ही थोरा किया, पर भले राजकुमार तो राजा री बात मानी, को कोई बूढ़ियों री बात मानी, एक बातड़ी किणी मानी नी। ओ भाई उठूं जौन पासी रवाने हुई। सीधा आपरे नगरी में गया, राजकुमार तो आपरे रीणो करन बैठ गया। राजा राजकुमार ने कहे, बेटा नेसो कर, थे मारी बात तो नी राखी है, पण नी राखी तो ही हमें इण मोजड़ी वाली कन्या ही ढूंढ लाऊं। तो राजा आपरे नगरी रे मों जित्ती दूतियों ही और दूतियों काम करती उण दूतियों ने हेंगों ने निमंत्रण दियो, बुलाई। कमू कमू 100-150 दूतियों ने बुलाई, भेळी करी। राजा उण सब दूतियों ने कह्यो, मारो एक काम थाने करणो है। कांई काम करणो? आ एक जूती है, आ जूती मैं बरात लेन जावता ने मारग रे मों बावड़ी रे मों मिली। अब राजकुमार कोटा केड़ी स्त्री ने देखी, मैं तो लड़की ने देखी। और राजकुमार के इण जूती ने पहरण वाली बा स्त्री वे, तो उण स्त्री रे हाथे मैं ब्याव करूं, अन्यथा मारे ब्याव को आज करणो को काल करणो। तो थोरे दूतियों रे मों एड़ी कोई है? इण जूती ने पहरण वाली एक जूती तो आ मारे कने है पगरियो, और दूसरो पगरियो है जको उणे कने है। और उण स्त्री ने अठे लावो तो राजकुमार ब्याव करे। अब उण 150 दूतियों में आप जणो 80 दूतियों हाथ ऊंचो कियो, बाकी और हेंगों ने छुट्टी कर दी। अब 80 दूतियों ने कह्यो, भाई जावो ना, मोजड़ी लाणी ने हाथे हाथे उण लड़की ने लेन आवणो। बोलो कोई काम करण वालो है? 40 जणियों हाथ ऊंचो कीनो। 40 में भले कोई राजा शर्तों राखी, तो 20 हाथ भले निसारिया। यूं करते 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 लास्ट में एक दूती ही। उण दूती कह्यो, महाराज मैं तो आकाश रा तारा तोड़न लियो, मने कोई काम भळाओ तो खरी। एक बार मने काम भळान देख लो, जको मैं आकाश रा तारा तोड़न नी लियाऊं, थे को जो कर दो। बोलो, पर इणे बदले रे मों मने देवो को। बा बात कहो। राजा कहो, बोलो, इणे बदले में थे कांई लेणो चाहो? कि बीजो तो मैं कांई लेणो चाहूं नी, मारे एक लड़को है। उण दूती कह्यो, मारे एक लड़को है, उण लड़के रो ब्याव आप राजकुमारी हाथे कराणो पड़ी। बोलो, आपने मंजूर है? अब राजा हों भरे तो वा दूती राजा रो काम करे, राजा हों नी भरे, जबरदस्ती दूती कनूं काम करावणो चावे तो वा दूती राजा ने हों तो भर दे, पण बा उठूं जाती रहे, तो राजा रो राजकुमार रोटी नी खावे वो तो। अब करे कांई? जणो राजा कह्यो, जाओ, मारे तो लड़की है कोनी, म्हारे मंत्री जी है, जको मंत्री जी री लड़की है नी, वा लड़की मैं आपरे लड़के रे हाथे परणा देऊं, कन्या मुकला देऊं। मंत्री जी ने पूछ लो करे, मंत्री जी नट गया तो। तो मंत्री जी ने बुलाया, भाई मंत्री जी आपरे लड़की है। आ दूती है जको राजकुमार रे वास्ते उण कन्या ने ढूंढ लाई। उणने शर्त रे मो इनाम रे तौर माथे आपरी कन्या रो हाथ आपरे बेटे रे वास्ते मांगे। अन थे म्हारी बात राखो कि नी राखो? अब मंत्री जी कह्यो, महाराज, म्हारी लड़की है, मैं दूती रे लड़के ने परणाऊं, लड़को कहूं ठा केड़ो ही है, बढ़िया तो को लागे। राजा कह्यो, मंत्री जी, बात तो राखणी पड़ी, कन्या रा कर्म तो कन्या रे हाथे है, धन संपत्ति मैं खूब देऊं, कोई बात री की कमी नी रहण दूं। मंत्री जी कहे, हुआ तो थोरे हेंगों रे आ बात बढ़िया लागे तो म्हारे तरफ ना थोड़ी है, जाओ अपने हाथे। वाह भाई, मंत्री जी हाँ भर लियो, दूती है उठूं हुई रवाने। दूती उठूं रवाना हुई, दूती एक बुढ़िया रो भेष बणायो, हाथ रे मों लकड़ी ली री, अन फिरते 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 एड्रेस पूछ्यो, किण जगह है जको आ जूती मिले? के फलाणी जगह गांव बारे एक बावड़ी है, बावड़ी रे मों आ जूती मिली, और उठे बावड़ी में जाओ जण थाने पतो लाग जाए। अन दूती कहूं कीनो के बावड़ी अगूणे पाए एक है जको बढ़िया आप जणो कुटिया बणा दी। अबे जको बढ़िया कुटिया बणाई, कुटिया परी बणा, आप उण कुटिया रे मों रेवे। आ कुटिया रे मों रेवे, 2-4 दिन तो बा नागकन्या बारे आई कोनी। 2-4 दिन पछे भले वा नागकन्या आप जणो बारे आवण ढूकी। नागकन्या बारे आई ने एक दिन दूती री है जको नागकन्या रे माथे नजर पड़ गई। अन मन में विचार देख्यो, रे थारा भला वे थारा। ओ, आ लड़की है। अन इण लड़की हारू राजकुमार हठ करी है। वाह भाई, इण लड़की ने कीकर भी कर आप लेन जाओ। आ तो नागकन्या है। अब दूती होळे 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 उण कन्या हूं जको हेंदोण घाली, हेंदोण घाल कन्या ने कह्यो, मैं थारे भुआ हूं, तो रिश्ते में थने ठा है। म्हारे भुआ हुआ कौन? थारे पिताजी री मैं बहन हूं। थारे भुआ हूं, मने तो परणान मेली, उण दिन मेली। थारे पिताजी तो मने मिलिया ही नी। कह्यो, म्हारे पिताजी तो जिंदा है कोनी संसार में गया परा। ए बेटी, थारे पिताजी इण संसार में जीवता है कोनी, बे गया परा। हमें थूं अठे एकली रेवे। कह्यो, म्हारो ही ब्याह हो गयो। किणने हाथे? थारो ब्याह होयो किणने हाथे? के म्हारो ब्याह तो एक राजकुमार है बोरे हाथे होयो। तो पावणो मिला तो खरी मने, मैं ही पावणो ने देखूं और म्हारे हाथ हूं मैं ही मिष्ठान जिमाऊं, खाणो जिमाऊं, अन मने ही लेन हाल मो। अब आ मणि तो उण नागकन्या रे कने ही, नागकन्या जको उठे जको पोंतराईज गी। उण दूती कह्यो, मैं थारे भुआ हूं, भुआ ने भतीजी बण परी नागकन्या उण दूती ने लेन सीधी मोकी। अब दूती ने लेन उण नागलोक गई न राजकुमार आपरी पत्नी ने कह्यो, नागकन्या ने, इने किणने लेन आई? के आ म्हारे भुआ है। अरे थारे केड़ी भुआ? भुआ आज पहले ही कदी आई? के म्हारे भुआ रे बारे में नाम मत लो। म्हारे भुआ आज पहला तो आई कहूँ, आई आवे जो ही कोनी, सेठी परणावोड़ी आज आई है, बढ़िया काम होयो। अन थोरो कोई बिगाड़े है कोनी, थोरे तो हाऊजी वे, थे थोरे हाऊजी हाऊजी के बोकरो। हुआ भाई बा दूती एक दिन उठे री, 2 दिन री। दूती कह्यो, बेटी, थे ब्याव तो इण आदमी हाथे कीनो है, पर इण आदमी रो थने भरोसो कहूँ है? क्यों? इण आदमी रो थने कहूँ भरोसो है? वो थने जिंदगी भर थारे हाथे है जको पति पत्नी रो रिश्तो निभाए कि नी निभावे? बीच में थने छोड़ दी, थारी जिंदगी खराब कर दी तो? कह्यो, ना, ना माता, अरे अग्नि ने साक्षी मोनन मैं ब्याव कीनो है, वो आदमी म्हारे हाथे एड़ो नी कर सके। तो बोल, थारे पति ने थूं पहला पूछ के थोरी मौत कीकर है, मौत परी बतावे नी, तो समझ लीजे, ओ है जको थने जिंदगी भर रोटी दे सके। जको आदमी थने मौत नी बतावे, थारे हूँ बात लुकावणी चावे नी, जणो समझ लीजे, ओ है जको थारो कदे है जको सहयोग नी करे, थने रोटी जिंदगी भर नी दे। के म्हारे पति है मने मौत बतावी कोनी, तो तू पूछ लीजे। ओ आ भाई आपरे सोम वे न आपरे पति रे महलों में जावे। अन राजकुमार आपरे जको पति पत्नी दोनों रेवे। उण नागकन्या आपरे पति ने पूछ्यो राजकुमार ने, ए पति देव, आप तो म्हारा पति हो, थोरी मौत कीकर है? कह्यो रे, बेटी री बाप, थू म्हारी अर्धांगिनी है, अन म्हारे मौत रे बारे में थू क्यों पूछे? हैं? थारे म्हारी मौत ऊं कऊं लेणो देणो? और क्यों पूछे थू म्हारी मौत? कह्यो, मौत रो तो कहणो पड़ी। थे नी, मैं थारी पत्नी हूँ, और पत्नी ने थे अगर आ बात नी कहवो तो मने ठा है कि म्हारे माथे थाने विश्वास कोनी। जणो राजकुमार देख्यो, आ पत्नी है, बात पूछे तो पत्नी ने तो इण बात रो जवाब देणो सीजे, कहणो सीजे। कह्यो, बिल्कुल मैं थने जरूर कहूँ। अब देखो, मैं तो छतरी हूँ, छतरी रो प्राण तो शस्त्र में वे। आ म्हारे हराती तलवार पड़ी, तलवार रे मों म्हारो प्राण है। तलवार कोई अठूं मैं पूछे बगैर ले जावे तो हमझ लो म्हारो हाथ निकल्यो। आ तलवार म्हारे हाथ में है, जद तक मने कोई नहीं मार सके। वा ठीक है, इतो ही पूछणो मने सो गयो। अब दूजोड़े दिन बुआ पूछी और बेटी पूछी, थारे पति मौत बताई? हाओ, मौत बता दी। अरे मैं कह्यो, म्हारे पति तो आप जणो विश्वास पात्र है। म्हारे पति कह्यो छतरी रो प्राण शस्त्र में वे, म्हारे हरोती तलवार पड़ी है, तलवार रे मों म्हारो प्राण है। ओ ठीक है। वा भाई, इयों कर वा मणि है जको उण कई कीनो, बुआ जी होळे होळे आपरे कने ली री। कह्यो, बेटी मने दे, हूँ मणि देखूँ। मणि तो म्हारे परिवार में एक ही होती, म्हारे भाई कने ही, आ मणि हमें थोरे कने है। देखणे तो भलाई दे। मणि वा आप ले ली। उण कई कीनो, राजकुमार हरोती हूँ तलवार परी काढ़ अन साइड रे मों मेल दी। तलवार बा हरोती हूँ बारे काढ़ी, राजकुमार रो तो प्राण निकल गयो। राजकुमार रो प्राण निकलियो, अड़ने जको आ नाग कन्या आपरे पति कने आई, पति रे तो प्राण ही नी। अन बा जोर जोर रोई, बुआ, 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 म्हारे पति रे कई हो गयो? बुआ आई के बेटी, होण आलो काम तो हो गयो, हमें कऊं वे? कह्यो, म्हारे पति बिनो तो मैं अठे रूं कण कने, मैं तो बिल्कुल अकेली हूँ और पति बिनो अठे म्हारो कोई धणी नी है। तो बेटी, हमें तो मने ही जाणो पड़ी। इयों करो, इयों करो, थू ही म्हारे भेळी हाल जा, हैं? थू ही म्हारे भेळी हाल जा। अबे जको पति खत्म हो गया, जणो एकली बा उठे कठे रे। बुआ रे हाथे हाथे बारे आई, मणि तो बारे कने ही। मणि आप ले ली, आए जको सीधी उठूं दे राजा रे दरबार में। राजा रे दरबार में जान कह्यो, महाराज, आ ऊभी कन्या। उण कह्यो, बुआ जी, यूं कीकर करो? के बस, किणी बुआ? राजा रे राजकुमार रे ब्याव करणो, अन आ मोजड़ी किणी, थोरी है कि नी है? के मोजड़ी तो म्हारी है। तो बस राजा रे राजकुमार रे ब्याव करणो न म्हारे बेटे रो ब्याव राजा करा दे मंत्री लड़की रे हाथे। इण वास्ते मैं तो राजा ने लान हूंप दी। वा भाई, उण नाग कन्या ने तो राजा ने हूंप दी, अन आ मणि ले परी न दूती है जको आपरे घरे गी परी। घरे ले जान बक्से रे मों काबू वा मणि मेल दी। मणि ले जान वा बक्से मेल दी। अड़ने राजा कह्यो, म्हारे राजकुमार हाथे थारो ब्याव कराऊं। अन उण नाग कन्या कह्यो, आप म्हारो ब्याव भले ही राजकुमार हाथे करवा दो, कई कोनी, पर मैं ब्याव हमें ज कीनो, म्हारे तो अज तक हाथ री मेहंदी उतरी कोनी। म्हारे हाथ री मेहंदी उतरी है कोनी, मने देणो पड़ी 6 महीना रो टाइम। तो पति है जको म्हारे लारे धके तो कोनी है कोनी, हमें लारे आवणी तो कोनी दिए कोनी, पर म्हारे पति हूँ मैं बिसरी ने अभी मने तो दन दो तीन ही होया है, तुरंत मैं ब्याव करूं जणो मैं पाप री भागी हो जाऊं। इण वास्ते 6 महीनों तक तो मैं ब्याव करूं नी, और 6 महीना पूरा होते ही मैं आपरे पुत्र हाथे ब्याव कर द्यूं, राजकुमार हाथे ब्याव कर द्यूं। 6 महीनों तक म्हारे वास्ते अलग महल बणा दो, मैं अलग महल रे मों रहूं, और 6 महीनों रो अनाज मने दे दो, नी तो म्हारे महल में कोई आणो सहीजे, और नी है जको महल रे दोळी कोई घेरो देणो सहीजे। मैं म्हारे अकेली उठे रहूं। वा भाई, अड़ने आप जणो अलग महल बणा दियो, अन नाग कन्या ने महल रे मों बंद कर दी। 6 महीनो राशन पाणी हाथे दियो, अन आपरे बे रोटियों बणावे, उठे खावे। जीवड़ों ने जको मकान रे माथे ऊपर सुगो दे, उठे कई जीवड़ा सुगो सुगे, धर्म रो काम करे। अब यूं करते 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 आप जणो 1 महीनो बीतो, 2 महीना बीता, 3 महीना बीता। अठीने अण मंत्री लड़के मन में विचार देख्यो। मंत्री लड़के मन में विचार देख्यो कि मैं जाऊं हमें म्हारे भाई कने, और भाई अडीकूं जको भाई कौंटा बारे कौंटा करो ही आई, और उण राजकुमार हाथे हाथे राजकुमार आपरी पत्नी ने लेन पछे आपे पाछा नगरी हमें जाता। इयो विचार कर उठे जको बावड़ी रे कने गया। उठे को नाग कन्या रो तो हरण उण दूती कर दियो, नाग कन्या रो हरण दूती कर दियो। अठीने आप जाणो राजकुमार ने दूती मार दिया। उठे तू बारे आवे कुण? एक दिन डिक्या, दो दिन डिक्या, तीन दिन डिक्या, राजकुमार कोई पतो ही नी। अब अठीने वो मंत्री लड़को फिरतो, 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 उण जको नाग कन्या रो अलग महल हो नी, उण महल रे आगे एक दिन खड़ा, अठीने उण नाग कन्या री नजर पड़ी। म्हारे पति रो मित्र है, इने अगर मैं कुछ बात बताऊं नी, तो कदाचित म्हारी कोई बात बणे तो कहूं ठा, और म्हारे पति जिंदो भी हो सके, पर वो मणि री सहायता हूं जीवतो वे, ईं तो जिंदा वे नी। अब आ नाग कन्या गळो काढ़ ने आपरे उण देवर ने हेलो कियो। राजकुमार रा भाई जा, मित्र भाई जो है, हेलो कियो। अब कोई राजा रे दरबार रे मौके नी पतो नी। सीधो है जको नाग कन्या रे महल में वो जाए परो और हाथ जोड़ प्रणाम किया भोजाई सा ने। अब जो वो मित्र हो नी राजकुमार रो, मंत्री लड़को, बहुत बड़ो है जको लाख रुपये रो मिनख हो। एन भळे एन मन रे में कोई प्रकार रो कदेई धोखे री, ईर्ष्या री भावना ही नी। कह्यो रे भाभी सा, म्हारे भाई कठे न थे अठे? एन भाभी सा रो आंख्यां में पाणी आयो के भाई रो तो मैं आपने कांई बताऊं, म्हारे मां तो बहुत बड़ो विश्वासघात हो गयो। और एक दूती ही, दूती म्हारे भुआ वरणाई, मैं तो विश्वास कर लियो। म्हारे पति री मौत पूछी, मौत में पूछ्यो के छतरी रो प्राण शस्त्र में, मैं बात है जो दूती ने बता दी। दूती पति ने खत्म कर दिया, बेहोश कर दिया, को ठा कांई कीनो। मने इण बात रो पतो नी। आप है जको रवाने हुई, म्हारी मणि बा लेन गई परी और मने लान राजा रे अठे सुपुर्द कर दी। और मने लावणे रो कारण ओ हो कि राजा रे राजकुमार रे हाथे म्हारो ब्याव कराणो। म्हारो तो ब्याव होड़ो, मैं तो दूसरो ब्याव करूं नी। 6 महीनों रो काव घाल्यो, 2-3 महीना तो बीत गया। हमें 3 महीना पूरा होया, उण समय रे में मने ब्याव करनो पड़ी दूसरो, नी ब्याव करूं तो मने मार देई। उणूं पहला थे कोई उपाय करो तो उपाय हो जावे। तो ही मैं उपाय करूं को? एक ही उपाय है, वा मणि री खोजना करो। मणि है कठे? मणि तो दूती री घरे है। राजा रे हमें दूती बात करी, दूती रे लड़को है एक, जको लड़के रो ब्याव मंत्री रे लड़की रे हाथे होई। ओ वचन दियो जणो दूती ओ काम कीनो। मणि दूती आपरे घरे लेन गी न मने जको राजा रे अठे लान हूंपी। 6 महीने रो काव घाल्यो जणो म्हारे वास्ते अलग महल बणायो। दूती वा मणि लेन आपरे घरे गी परी। ठीक है, मैं 1 महीने रे मों मों भाभी सा म्हारे भाई ने लेन आऊं, एन आपने अठूं लेन जाऊं, जके में कोई फर्क नी। आप है जको, पण भाई ने जीवतो करणो म्हारे हाथ है नी। आप नाग कन्या हो, आपने जको इण बात रो पक्को ठा है, तो मैं पहला आपने अठूं लेन जाऊं, पसे आपरे हाथों ही मैं भाई ने जीवन दान दिराऊं, यानी जिंदा कराऊं, पसे आप अठूं हाल जाओ। ओ भाई, वो मंत्री रो लड़को, उणने जको कोई ओळखे नी। फिरतो, फिरतो, फिरतो दूती रो घर ढूंढ लियो। हमासार पूछ्या कि भाई, ओ महल किणरो है? को तो राजा रे राजकुमार रो नयो ब्याव होई, उठे नई राणी है जको उठे रेवे। 6 महीनों रो काव है, 6 महीनों बाद में बा जको राजकुमार हाथे ब्याव करे। 6 महीना नी निकले, जद तक बा ब्याव करे कोनी। तो इने कण लाई? के फलाणी फलाणी दूती लाई कोनी। दूती रो घर कठे है, दूती रे किता बेटा है, दूती रो घराधणी? घराधणी तो के है कोनी। बेटो, एक बेटो है, एक बेटो है, नाम है धर्मो। धर्मो नाम रो बेटो है जको वो इयो घणो होशियार है कोनी। कई साल पहला काम माथे गयो जको उणने कोई हमासार ही है कोनी। वो पासो जी को है? हाँ, हाँ। तो वो है केड़ो? उणरो मोटो तो पेट है। अच्छा, मोटो पेट है, आप जाणो बोली आवे जाणो कोई आप हागी, एड़ी बोली आवे। अच्छा, म्हारे जेड़ो ही हो? के हो। तो भळे बणो रहन सहन केड़ो? रहन सहन, पैरण में धोती ही और माथे रे मों टोपी राखतो। नाम धर्मो। इयो। अठीने वा दूती है जको आपरे बेटे री याद रे मों पागल होड़ी। कदे म्हारो बेटो घरे आवे, कदे मंत्री लड़की रे हाथे बेटे रो ब्याव करूं। मंत्री देख्यो एक मौको आयोड़ो है, दूती रो बेटो वणन दूती रे घरे जावां नी, तो अपणो ही जुगाड़ हो जावे, अपणो ही ब्याव ही हो जावे, मणि हाथ लाग जावे, एन मणि हाथ लाग जाई तो पसे इणे जको भाभी सा ने लेन भाई सा कने जाओ, भाई सा ने जीवता करो, पसे आपी नगरी में जाता रहो, गांव जाता रहो। ओ काम आपे कर ले। अब यूं कर ओ फिरतो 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 दूती रे बेटे धर्मे रो भेष धारण कियो। धोती पहरी, माथे में टोपी पहरी, एक झब्बो पहर दियो। पहरन सीधो है जको माँ, माँ, माँ करतो दूती रे घर आ गयो। अब दूती आपरे बेटे री आवाज हुणी, मन रे में बहुत बड़ी राजी हुई। मारो बेटो आयो, मारो बेटो आयो। धर्मोड़ा, धर्मोड़ा, भलो आयो तू। इता दिन बेटा हो कटे? के माँ, मैं तो कोम माथे गयो बारे। तो पया? के पया बीजा तो कईं नी लायो। हैं? उठे फिरियो और मारे तो मजूरी हुई कोनी। उठे रा उठे रिया, मैं पासो आयो। अब आ दूती राजी हुई, वा भाई गी आगे री मजूरी नी हुई, तो कम को मारो बेटो तो घरे आयो। वा दूती बहुत बड़ी राजी हुई। अबे बेटा, थू माल मोटियार है, एन हमें तो अपणे धन संपत्ति री तो कोई पार नी है, राजा घणी देई, थारो कराऊं ब्याव, एन थू थारे अठे ही रहवो कर, थने कठे ही नी जाणो, थू थारे अठे ही रह। और राजा है जको थारो ब्याव करा देई मंत्री लड़की रे हाथे, मारे कोई बाधा ओड़ा है, थू थारे अठे ही रह। हम आपणे धंधो करणो। माँ न बेटो उठे रेवे। एन मंत्री रे एड़ी वो के ढक ढूको, ढाकों री ढोणी, ठाडा टुकड़ा ऊनो पोणी। एड़ो है जको उणे ढूको है, मंत्री है जको बेटे रूप में उठे रेवण ढूको। एन उण दूती राजा ने कह्यो, राजन, मारो बेटो धर्मो घरे आय गयो। धर्मो घरे आय गयो? के हाँ सा, घरे आयो। अमे मारे बेटे रो ब्याव करो। मंत्री जी ने कह्यो, मंत्री जी लो, दूती री लड़को तो घरे आयो रो, न आपरे बेटी रो ब्याव करावण है जको दूती री लड़के रे हाथे, धर्मे रे हाथे। तो मंत्री रे तो बे वादा कियोड़ा, बात तो हैंग तय कियोड़ी ही, तो हुआ कईं कोनी, ब्याव करा दो। अब धूम धाम उणे जको धरुड़े रो ब्याव उण मंत्री लड़की रे हाथे कर दियो। बींदणी लेन धरोड़ो तो आपरे जको दूती रे घरे गयो परो। अब उठे गयो, आप जाणो एक महीनो बीत गयो। एन पति पत्नी आराम हूँ रेवे, पण उणने नींद नी आवे। कदी है जको मारे मित्र ने पासो जीवतो करूँ, कदी है जको भाई ने भोजाई ने ले एन पासो मैं आगे नगरी जाऊँ। क्योंकि अगर दूसरों रे वास्ते मिनख काम नी आ सके तो बा मित्रता केड़ी। घरों रवाना होया पछे गांव जाओ, नी जाओ तो ई कोण लारे कोणी को आवे नी, पण मित्रता रे नाम माथे बहुत बड़ो लांछन बण जाओ, एन भगवान रे आगे जाओ तो मुंडो कीकर बताओ। इन वास्ते अपनो काम करनो तो पड़ी। हमें धरोड़ो घरे आयो, धरोड़े रो ब्याव करा दियो, दूती आपरी आता पोती हैंग बेटे ने हूंप दी। कह्यो बेटा, आ मणि है, एन मैं एक है जको नाग कन्या ने लेवण वास्ते गई, और उण नाग कन्या ने पोंतरा लेन आई री ना मणि है जको आपणे अठे। तो वा नाग कन्या है कठे? नाग कन्या तो राजा रे राजकुमार हाथे ब्याव कराणो, उणने तो हमें देखो वो महल है नयो, उण महल रे मों राखोड़ी है। तो मारे नाग कन्या हूँ मिलणे जाणो। तो बेटा भले ही जावे कन, नाग कन्या हूँ मिलणे जाणो तो भले ही जा। हुआ तो ठीक है, तो मैं जाऊं। अबे जको शाम रे समय रे मों आ नागमणि ले, नागमणि तो मैं आपरे कने ही, माँ मारे कने आ बढ़िया लागी, मारे कने राखो, इने सोन ने जाऊं। अरे बेटा, राजा देखी ले री ना, राजा ने ठा ई को पड़ण दूं। और सोने सोने गयो, एन सीधो भोजाई रे कने गयो, जान कह्यो भोजाई, काम तो बण गयो, कीकर? काम तो बण्यो, पण मैं तो ब्याव ही कर लियो, बहुत बढ़िया काम कियो, मारे देरोणी है बा, ब्याव कियो तो। देरोणी तो है, पण उणने ले जावणी बहुत बड़ी मुश्किल हो जाई। कईं मुश्किल नहीं है, थोरे हाथे ब्याव कियो तो बा थोरे हाथे ही हाली, बीजो कठे रे। हमें यूं करो, थे अठूं सोन सोन बारे निकलो जब बात करो के बारे तो मैं निकलूं कीकर, कोई देख ले? के देखे के कोनी कोनी। अठूं बोला बोला निकलो बारे, एन सीधा उण बावड़ी में हालो। एन पछे मारे भाई ने बैठा करो, भाई रे कहूँ यूं। ए जको बा नाग कन्या न वो मंत्री लड़को दोनों सीधा बावड़ी गया। बावड़ी कने जा मणि रे सारे सीधा बावड़ी रे में उतरिया। मणि रे सारे हूँ बावड़ी रे में उतरिया। वो है जको उण प्राण बिल्कुल गयो नहीं हो। उणने एड़ो दूती है जको माथे इयो कोई तांत्रिक कर्यो, उण तांत्रिक हूँ उणने जको बेहोश हो गयो। अर मणि री सहायता हूँ उण नाग कन्या आप जणो उणने होश में लावणे रो प्रयास कियो, एन वो राजकुमार होश में आयो। होश में आन कह्यो, रे, थे हैंग मने छोड़ हिदुर गया। अरे भाई, थू हिदुर गयो? कह्यो, गयो मत गयो, मैं तो है जको थोरे मेल्यो ही गयो, पण थोरे मो किता फोड़ा पड़े तो ठा। थे तो मैं टाइम माथे नी आवता, थे है जको मने मिलता ही नी। नाग कन्या कह्यो, मारे हाथे भुआ बणन आई, उणे धोखो कियो, मैं तो कर दियो विश्वास, अन उण मारे हाथे बहुत बड़ो धोखो कियो। न्यो, पण हमें अटू रातों रात निकलनो पड़ी। जे रातों रात अटू नी निकलिया नी, तो दन उगे राजा री फौज आई री अठे। क्योंकि मैं सोने सोने आई, वा ले जान राजा रे दरबार रे में मने पेश करीन राजा रे राजकुमार हाथे मारो ब्याव करावणो चावती। 6 महीना रो मैं काव घाल्यो, इण वास्ते 6 महीना जी पूरा होया है कोनी, और मारे तो हैंग कोम हावळ होया, हमें वहां बैठो हाल जाऊं। मणि रे साथे हूँ, अन बे सहायता हूँ तीन ही बारे निकलिया। बारे परा निकल, घोड़ा तो वारे कने कहीं हो कोनी, पैदल पैदल बे रवाने होण ढूका। उण मंत्री रे लड़के कह्यो, थे थोरे दोई अटू रवाने हुआ परा, अन मैं दोई जणा, मारे ब्याव हो गयो, अन मैं ही मारे पत्नी ने लेन आऊं, उणे हाथे विश्वासघात तो क्यों हुए? तो हुआ कहीं को लेन आवे रो, मैं पाला पाला हालो। राजकुमार, राजकुमार री पत्नी वे तो है जको आगे आगे बेवे, ओ सीधो है जको आपरे घरे गयो। घरे जा, अन आपरी पत्नी ने कह्यो, ले हमें मारे भेळी अटू हाल जा। के वो भेळी हालनो हिदूर? हालनो कहूँ, थारे मैं पति सही तो वो जणो तो मारे भेळी हाल जा, मारे अठे घर बार कहीं कोनी। मैं तो था तीजो ही मिनख कोनी, थारे हाथे ब्याह हो गयो, मैं ही एक मंत्री रो लड़को। और मारी पत्नी है, थारे मो कहीं पतिव्रता रा गुण वे तो मारे भेळी रवाना हो जा, मैं तो रवाना होने तैयार हूँ। अन वा तो आपरे पति रे हाथे रवाना होगी, दूती जोवती री। वा है जको मणि लेन वे तो उठूं गया परा। बेवता बेवता अन अड़ने तो परभात री बेला हुई। वे तो गांव छोड़ बहुत दूर गया परा हो। परभात री बेला हुई, दो जोड़ा वे भेळा होया। राजकुमार, राजकुमार री पत्नी बा नाग कन्या, अन मंत्री रो लड़को अन बा मंत्री री लड़की, दो ही पति पत्नी वे स्यारी बेवता बेवता आगे जावे। अड़ने तो जको परभात होयो, तो ही बे आणो नी किनो, बेता रो लारे कोई आई रो। अन अड़ने बेवतो, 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 बेवतो आगे जको आप जाणो, दूजोड़े दिन शाम हुई, रात हुई माथे। रात रे मो ए राजकुमार, राजकुमार री पत्नी एक साइड रे मो हूता और मंत्री लड़को आप जाणो चौकसी राखे। के भाई सुनसान जंगल है, अन मंत्री री पत्नी आपरे सूती। सुनसान जंगल में चौकसी राखे, बैठे बैठे यूं आपो देन बैठो भाई, अपने तो बैठा हो जागता यूं आंखें बंद कर बैठा यूं। उणी झाड़के रे माथे सकवो अन सकवी रेवे। सकवो सकवी बे सेटी सेटी डालो माथे बैठा। सकवी कह्यो, सकवा कोई बात करे कन। करो सकवा बात, होरी कटे रात। सकवे कह्यो, रे सकवी केड़ी बात करूं, घर वीती करूं, पर वीती करूं? कह्यो, घर वीती तो रोज करो अन पर वीती करो, पण पर वीती करो ती एड़ी करो किणी जिंदगी बसे। अन कोई है जको एड़ी सजीव बात करो। सकवे कह्यो, सजीव बात करो। तो आपे जिण झाड़के रे माथे बैठा है, अपना तो कर्म एड़ा लिख्योड़ा है, रात पड़े जणो आपे मिलो कोनी। पण ए जो जोड़ा है, ए ही देखो देखो नी, पति पत्नी आप जाणो सेटी सेटी है हूता है। सेटी सेटी हूता है, पण ए जोड़ा बिखरने रा है दोई। कीकर? कीकर को एक जोड़ो तो तुरत ही बिखरी, और राजकुमार है, वो तो मरण जियो है, अन इण जको मित्र है, वो मंत्री लड़को, वो बहुत बड़ो वफादार मित्र है। अन मित्र रे कारणे तो राजकुमार री जीवाई आ खड़ी है, और राजकुमार बस्यो है। पर राजकुमार री मौत तो घोड़े दौड़ी आवे। कीकर? कीकर कहूं, जे दन उगो पहला अगर ए बैठा नी होया, तो जिण झाड़के रे नीचे हूता, इण झाड़के रो डालो पड़ी माथे, डालो माथे पड़ते ही ए खत्म हो जाई और राजकुमार खत्म हो जाई। अन आ बात आप जाणो मंत्री लड़को बैठो बैठो हुणे। कह्यो, अगर इण प्राण बसावणा वे तो दिन उगे पहला इण राजकुमार ने उठान अठू ले जाणो पड़े। दिन उगे पहला अगर नी उठ्या तो। जे अठू इण झाड़के डाले नीसूं बस गया, तो अगर ए कोई हाथी रे माथे चढ़िया, तो हाथी हेठा पटकन माथे पग देन राजकुमार ने खत्म कराई। तो हाथी रे पगों नीसूं बसी कीकर के हाथी माथे नी चढ़ी तो ओरी मौत आवे कोनी। भले भले तीजी घाटी आए, घरे जाए जणो ओरो स्वागत करी, स्वागत करी जणो ए जो घर री पोळ हो मो जाई जणो पोळ है जो और जो माथे पड़ी। बा पोळ माथे पड़ी जणो पोळ ने नीचे दबन राजकुमार तो खत्म हो जाए। तो पसे को वा पोळ हेटको नी जावे या कोई फूलों री पोळ परी वे तो बा फूलों री पोळ पड़ी तो ए मरे कोनी, पण पोळ तो हेटी पड़ी। चौथी घाटी वा है, राजकुमार, राजकुमार री पत्नी पहले ही दिन महलों में सूता होई, आधी रात सर्प आन ओने खाई और राजकुमार रो अंत हो जाई। जे कोई अपनी बात हुणतो वे उण सर्प ने परो मारे, तो है जको राजकुमार रा प्राण बिल्कुल बच जावे। पर इतो काम कुण करे न कुण हुणे अपनी बात। पर अगर करी तो राजकुमार रा प्राण बच जाई। पण एक बात भले है, अपनी बात कोई हुणे है, एन ओ रहस्य अगर किणी बता दियो, तो खुद है जको भाटे रो मूर्ति बण जाई, पत्थर बण जाई। सकवी कह्यो जणो, आ तो बहुत बड़ी, हुणने वाले रे वास्ते तो बहुत बड़ी घाटी है। अगर वो आ हैंग बात परी वे न पत्थर परो बणे, तो अगर वो पासो मिनख देही प्राप्त करने वास्ते उणने कांई करनो पड़े। तो राजकुमार ने जीवतो राख देन आप पत्थर बण जावे। राजकुमार आपरी पहली संतान है, पहली संतान है, उण संतान रे आप जणो सेटू आंगली काट न उणो खून रा है जको टपका उण भाटे री मूर्ति री माथे नोखी, तो वा भाटे री मूर्ति पासी सजीव हो जाई। इयो बात करन जेड़े प्रभात होण ढूकी, सकवो न सकवी आप उठूं भेळा भेळा उठ गया। सकवो सकवी तो उठूं उठ गया, अरने प्रभात होण ढूकी, दिन उगणी भेळा हुई, राजकुमार ने हेलो कियो। राजकुमार री पत्नी तो बैठी हुई, अने मंत्री लड़के कह्यो, भाभी सा, भाई सा ने हेलो करो, बैठा हो जावे दिन उगूं पहला पहला। राजकुमार के नी, रात रा मोड़ो हूतो जको मैं तो ए माथे दन आए जणो उठूं, आज पहला उठूं, मने हेलो करने रो प्रयास नी करनो। अब उण मंत्री रे लड़के देखियो, हेलो करने रो प्रयास नी करनो जणो, नी उठी जणो डालो माथे पड़ी, राजकुमार खत्म हो जाई। एन अपने जीवतो जी अगर राजकुमार खत्म हो जावे जणो अपने जेड़ो तो मोड़ो कोई मिनख है ही नी। अब राजकुमार ने बसावण वास्ते करो कांई? अरने दिन उगण ढूको, राजकुमार बैठा नी वे जणो राजकुमार रो जको हाथ परा तोण एन ठरड़न सेटी लेन गया। क्रोधित होन राजकुमार तलवार खोसी उण मंत्री लड़के रे माथे, मूर्ख, मने खोस लेन जावे, मारी हालत कांई कर दी। मारण ढूका उण समय रे में सेटी गया न वो मोटो झाड़को जको झाड़के रो डालो पड़्यो, जिण जगह वो राजकुमार हूता उण जगह धड़ाक दे दो निसो। राजकुमार वा तलवार पासी म्यान में घाली। विसार देखियो, अगर वो मंत्री लड़को अपन खोसन आगो नी ले नी, तो आज अपनी 100 टका मौत ही। आपे हरगिज आज बचता कोनी, क्योंकि मौत तो घोड़े सड़ी आई और डालो आगे आगो खोसती पड़िया। पर वो मंत्री लड़को आप जणो आपरे मित्र ने कांई बता नी सके, अगर बात बतावे तो खुद पत्थर हो जावे, बात की नी बताई। एक पहली घाटी तो उण मंत्री लड़के टाल दी। अब मंत्री रो लड़को एन मंत्री री पत्नी, राजकुमार, राजकुमार री पत्नी, ए स्यारों रवाने होया। राजकुमार कह्यो, भाई, आपे रवाने तो गया मैं अठूं। पण मंत्री लड़के ने कह्यो, थे जाओ, थे जाओ जको मारे स्वागत री तैयारियों कराओ। मैं इयो हालूं कोनी घरे, मैं तो हाथी रे माथे चढ़न घरे हालूं। कह्यो, हाथी रे माथे चढ़न हालो? कह्यो, तो भाई थे अठे बाग रे मों रुको अन मैं जाऊं जको आपरे पिताजी राजा महाराज ने जान कह दूं, आपरे वास्ते हाथी घोड़ा री व्यवस्था करे। ना, घोड़ा नी, हाथी। अब हाथी लावे जणो तो राजकुमार री मौत आवे री। ओ है, आप जाणो सीधो मंत्री लड़को गयो है, आपरी पत्नी ने तो उठे छोड़ दी उण राजकुमार री पत्नी रे हाथे कि थे दोनों अठे रो अन मैं जाऊं राजा रे दरबार में। पछे भेळा भेळा हालो। ओ मंत्री लड़को राजा रे दरबार में जान हमासार किया। राजा कह्यो, रे बेटी रे बापों, थे गयो ने महीना किता होया है? हैं? अरे 6 महीना होया, थे रो कठे हो? एन थे कह्यो, हो जकी बात तो हो चुकी है। राजकुमार हमें परणीजन आप जाणो लाडी सा लेन आवे, बन बधावणे री तैयारी करो। यूं तो बधावणे री तैयारी धूमधाम करो, करो क्यों कोनी? आपरे ब्याव री तो कांई बात करी कोनी, राजकुमार रे ब्याव री बात करी। अब राजकुमार लेवणे जाणो जको घोड़ा पीर करो, घोड़ा मेलो। 20-30 घोड़ा मेलिया, एन अठीने पोळ सजावण ढूका न उण जो मंत्री लड़के कह्यो, पोळ, आ पोळ तोड़ा दो, एन अण जगह फूलों री पोळ बणाओ। अगर आ पोळ बणाई, आ पोळ राखी, तो राजकुमार आप जणो घरे नी आवे। एन थे तो आ पोळ तोड़ा दो, फूलों री पोळ बणा दो। वा भाई राजकुमार बींदणी लेन आवे, राजकुमार कह्यो तो पोळ तोड़ा दो। हाथों हाथ वा पोळ तोड़ा दी, तो फूलों री पोळ बणा दी। अठीने 20-30 घोड़ा एन रथ गाड़ी लेन राजकुमार लेवण गया। राजकुमार के म्हारा हाथी कठे? मंत्री लड़के कह्यो, मित्र, हाथी लायो कोनी, म्हारी गलती हुई, थे जको घोड़े माथे बो। वो न मती वो, मैं तो हाथी रे माथे बैठूं। मैं तो हाथी रे माथे बैठूं। ई जी मैं हालूं कोनी। अरे आप हाथी रे माथे मत बैठो, एन थे जको हाल जाओ। नहीं, मैं तो हाथी रे माथे बैठूं। जिद करी, तो ही आप जणो कह्यो, आपरे अठे हाथी है कोनी, एन थे हालो परा न थारे जको हाथी पछे व्यवस्था करो हाथी रे वास्ते। एन म्हारी बात मान लो कोनी। जणो उण राजकुमार री पत्नी कह्यो, थारे वास्ते वो मित्र हितैषी है, एन इणी बात मानो कोनी, थारा तो प्राणदाता है, थे बात मान लो। थाने जीवता इणे वजह हूँ थे होया हो, अन अपणो जोड़ो पाछो कीकर बण्यो? इणे वजह हूँ बण्यो है, इणी बात मान लो। सड़िया घोड़ों माथे सड़न आया। अब आ पोळ, जण जगह भाटों री पोळ बणावड़ी बा तो तोड़ा दी, एन उण जगह फूलों री पोळ बणा दी। फूलों री पोळ बणाई, फूलों री पोळ बराबर नीचे आया, अन बा पोळ है जो माथे पड़ी। बा तो फूलों री पोळ ही, होयो कईं कोनी, अगर उण जगह भाटे री पोळ होती तो राजकुमार खत्म हो जाता। जणा उण मंत्री लड़के मन में विचार देख्यो, रे भगवान, देखो तो खरी, एन सकवे सकवी री बात हासी है। राजकुमार री मौत तो घोड़े चढ़ियोड़ी आवे। अगर आज अण जगह पोळ नी तोड़ाई होती, एन राजा ही मन में विचार देख्यो, रे आ पोळ नी तोड़ाई होती तो आप जणो राजकुमार आज बचता ही कोनी। और बधान आंगणे में लिया, एन पूरे घरों मिलणो होयो। एन कह्यो, रे पुत्र, कठे जाओ तो घरों केन जाणो, थे 6 महीना नी आओ, म्हारो तो जीव मुट्ठी में, एन थोरे बिनो तो म्हे माइत केड़ा, एन ओ राजपाट रो धणी कुण वे? एन राजकुमार कह्यो, हमें मैं जिंदगी में यूं को जान गया जका घणा। एन फिरे फिरो जणो दुनिया देखीजे, दुनिया केड़ी देखीजे, फोड़ा तो मिनख में पड़े जणो वे। बा सारी बात बताई, राजा घणो ही होस कियो, पण हमें खैर हाजा हुरा घरे आया के आकड़े तो ही पड़िया। अठीने हैंग मेहमान बीता, उणे जको मंत्री लड़के आपरी पत्नी ने कह्यो, हालो आपे घरे, मैं तो आऊं पासो अठे, एन थे जको अठे घरे जाओ, काले मैं पासो घरे आऊं। आपरी पत्नी ने घरे परी छोड़, कन्ने मंत्री लड़की ही बाई, मंत्री लड़के ने परणाई। आपरी पत्नी ने घरे छोड़ शाम होयो, उण राजकुमार महलों रे मो आग पासो रे। अठीने होवण री टेम होई, अण कईं कीनो जठे राजकुमार होवण री जगह ही नी, उण पलंग रे नीचे बड़ परो ओ मंत्री लड़को जान बैठ गयो। सोने सोने ठा ई नी पड़े। ए पति पत्नी दोनों पलंग रे माथे सूता। आधी रात रो टेम। ए दड़ ने एक सांप आयो। सांप आवतो ही आप जणो फण कर ने उण राजकुमार ने डसण ढूको। राजकुमार और नागकन्या बे तो नींद में हा। वो सांप डसण ढूको, उण समय रे मो मंत्री लड़को बाहर निकलतो ही तलवार ही कने, जको तलवार एक हाप रे माथे, हाप रे माथे बा तलवार ठोकते ही हाप वो खत्म होयो नी, जणो खून रा सोंटा जको आप जणो, बा राजकुमार री पत्नी ही, उण पत्नी रे गाल रे माथे पड़ गया। गाल रे माथे वे खून रा छींटा पड़िया, अण देख्यो रे, ओ जहर होई न सड़ जाई तो कऊं ठा। उण कोई कपड़ो जो कपड़ो परो ले न हले, वा जको गाल रे माथे बे वो खून उतारण ढूका, उण समय रे मो बा राजकुमार री पत्नी जाग गई। राजकुमार री पत्नी जागती चिल्लाई, अन राजकुमार जाग गया। राजकुमार जागा, उण मंत्री लड़के ने उण आप जाणो, आपरे शयन कक्ष रे मो देख्यो, एड़ी जाळ सोटी पूगी। राजकुमार कह्यो, रे मैं तो थने मित्र जाण्यो, एन थे मित्र हो नी, म्हारे हाथे धोखो कर दियो। म्हारे शयन कक्ष रे में तू रात रा कऊं करे? और आपरी राणी ने पूछ्यो, थे कऊं देख्यो, कईं को देख्यो? म्हारे गाल रे माथे अण के हाथ फेरियो अठे। आ बात करी, इतो क्रोध आयो उण राजकुमार ने, इणो गळो काट दूं, पण मित्रता ही, फिर भी मित्रता होणे रे नाते अंतिम इच्छा पूछी, थारी अंतिम इच्छा कऊं है, पछे थने मारूं। क्योंकि थे शयन कक्ष में आ, एन मारो, थे जो बहुत बड़ी गलती कर दी। थने अठे आणे री कऊं जरूरत थी, थारो ही ब्याव तो हो चुको है, तो तू थारे पत्नी रे महलों में जावे कन म्हारे महलों में क्यों आयो? हमें उण मंत्री लड़को केड़ो फंस्यो कि आपरी बात है बता दे तो आप पत्थर हो जावे। जणो कह्यो, हे मित्र, हे राजकुमार, म्हारे एड़ी मन रे मो कोई प्रकार री कोई लालसा नी, मैं कने बुरो नी करने आयो, मैं आपरा प्राण बसावण वास्ते आयो। एन जड़े नजर पड़ी ने वो हाप मरियोड़ो देख्यो। वो हाप आपने खावतो, एन मैं जको हाप ने मार दियो, आपरो प्राण बसग्या। तो थोने कऊं ठा वो हाप मने खावतो? हाप तो बिल्कुल खावे, वो राजकुमार मारणो तो मैं आणो कर दियो, मारूं तो कोनी, पण बात बता, थने कऊं ठा पड़्यो हाप मने खावण ने आई है? थने कई ठा पड़्यो जणो थूं अठे आयो, बोल, आ बात मने बता। के राजकुमार, मैं आपने आ बात बता नहीं सकूं। जे मैं आपने आ बात बताऊं, उणी टेम रे में मारो शरीर है जको पत्थर हो जाई। इण वास्ते मैं कोई बात बता नहीं सकूं, एन थे मने माफ करो। आज रे बाद मैं जिंदगी में कठी नहीं आऊं। अब राजकुमार हठी हो, वो न मती वो मित्र है तो मित्र रे नाते बात बताणी पड़ी कि मैं बात तो बता देऊं पण मूं पत्थर हो जाऊं। के कई नहीं वे, आ सब बातों है, एन थू मने बात बता, थने चीजों कयो कण। जणो कयो भाई कई नहीं वे तो मैं बात बतावणी शुरू करूं। आपे बीस मारग रे मो एक मोटो बड़ हो, एन बड़ रे नीचे जको सूता थे तो मैं रात रा ध्यान राखतो। सकवो न सकवी हा, वो आपस में बात करी कि भाई राजकुमार परणीजन जावे है, पण राजकुमार री पत्नी तो इने विधवा होणो पड़ी, क्योंकि राजकुमार री माथे जको स्यार घाटियों है। जणो मैं आ बात हुणतो सकवी पूछ्यो स्यार घाटियों के ये पहली घाटी है, दन उगे पहला नहीं उठियो तो वड़ रो डालो है जको माथे पड़ी। वड़ रो डालो माथे पड़ी, डालो माथे पड़ते ही राजकुमार री मौत हो जाई। इण वास्ते आप नहीं उठिया जणो मैं आपरा पग झाल खोसिया, एन पसे वो डालो भागो? के बिल्कुल भागो। तो पहली घाटी तो आ ही, तो दूसरी घाटी? दूसरी घाटी आप कहो कि हाथी रे माथे सड़न जाओ। अगर हाथी रे माथे सड़न गया वेता, हाथी रे माथे सड़न गया वेता तो आप जणो हाथी है जको पगों ने सब कसन मार देता। जणो मैं आपरे वास्ते घोड़ा लाया। और तीसरी घाटी पोळ है जको आपरे माथे पड़नी। जणो मैं आपरे पिताजी ने कह्यो कि आ जकी पोळ है, आ भाटे आली पोळ तोड़ा दो और इण जगह फूलों री पोळ रो निर्माण कर दो। जणो वा आप जिण समय रे मो पोळ रे नीचे आया, जणो फूलों री पोळ आपरे माथे पड़ी। जणो वा फूलों री पोळ ही जणो आपरा प्राण बस्या, बाकी भाटे री पोळ होती तो आपरा प्राण नहीं बसता, आप मर जाता। इयों बात करते करते आप जणो छाती तक शरीर भाटे रो कियो। छाती तक वो शरीर भाटे रो होयो। एन उण समय रे मो कह्यो, राजकुमार, ओ मारो शरीर पूरो भाटे रो हो जाई, पण एक बात मैं थाने भले बता दूं पहला। एक मारी बात आ है कि अगर एक घाटी भले बा मैं आपने बता दूं, उणे बाद रे मो मारो शरीर पत्थर हो जाई। जे मित्रता रे नाते मने पाछो सजीव करनो चाहो, तो आपरी पहली संतान जके रो सटूड़ी आंगली रो खून रा बूंदों मारे शरीर रे माथे नोखो जणो मारो प्राण है जको मने पाछो मिल जाए। हमें तोने चौथी घाटी बताऊं। चौथी घाटी बताई कि रात रा सूतों ने सर्प खान खत्म हो। जणो मैं आपने बात बताऊं, जणो तो मैं पत्थर हो जाऊं, आपने बसा नहीं सकूं। इण वास्ते सीधा मैं बसावण वास्ते जणो थोरे शयन कक्ष रे में मैं सुपन बैठो दियो। और सर्प ने मैं मारियो, सर्प रो अंत कियो और सर्प खत्म वे गयो। एन हमें जो आप सुरक्षित हो, हाथ जोड़िया जड़े तो वो पूरो शरीर भाटे रो गयो। आप जणो उण राजकुमार रे पैरों तले जमीन खिसक गई। एड़ो हितैषी मित्र और मारो है जको हितैषी हो, प्राणदाता हो, चार चार घाटियों टाल दी, मैं उणे माथे तलवार उपरोंगी और मैं जिद करी, जिद रे कारण वो पत्थर हो गयो, पण एड़ो मित्र तो मारे वो जिंदो सहीजे। इण मित्र ने मैं पाछो जीवतो करूं और जीवतो करने वास्ते संतान रो होणो जरूरी हो। अब वो तो पत्थर री मूर्ति होगी, पत्थर री मूर्ति साइड रे मो राख दी और साइड रे मो पत्थर री मूर्ति पर राखन उणे जको मूर्ति रो पूरो ध्यान राखे। अब यूं करते करते 12 महीना 2 साल होया। मंत्री रे पुत्र री पत्नी उणे जको राजकुमार सांत्वना दीनी कि आपरो पति है जके ने मैं जिण दिन मारे संतान हुई उण दिन संतान री भेंट चढ़ान मैं आपरे पति ने जीवतो करूं। आ गलती मारी है, आ सजा देणी है तो मने दे दीजो। राजकुमार हा और जीवतो करने रो आश्वासन दियो तो पसे भला क्यों है जको सजा दे। अब ज्यों ही पहली संतान जन्म लियो, पहली संतान जन्म लेते ही महीने री संतान हुई। एन आपरे जको राजकुमार आपरी संतान ने ले जान सटोड़ी आंगली रो फोड़ खून री बूंदों नोखी। उण समय में वो मंत्री रो लड़को पाछो जीवतो होयो। जीवतो होते ही आपरे मित्र हूँ जको बात घाल मिल्यो, दो ही मित्र बात घाल मिल्या। यानी एक दिन जको मित्र आपरा मित्र रा प्राण बचावण खातिर जी जान लगा दी और दूसरी बार उण राजकुमार पासी मित्रता जीवती राखण खातिर आपरी संतान, संतान जन्म लियो, उण संतान रो शरीर रो खून है जको बूंदों नोखी, एन उण शरीर मूर्ति नहलाई, एन वा मूर्ति है जको एक सजीव हो गई। दो ही मित्र बात घाल मिल्या, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो।